अब मरद गइले ताड़ी के नशा में मेहरारू के मार दे तो देखी पहले के मेहरारू जाना बेरा पिता सो ही बेरा रोसो ना ओ बेरा ना रोसो ना सब काम काज घर के निपटा लो हाय बर्तन उर्तन धो लसो सबका के खिया पिया के सुता दसो आ जब सूते जाए के बेरा हो खेलू तौना बेरा मेहरारू रोवे अरे तेहड़ी के कोन में लुका जासो आ रोसो देखी पहले के मेहरारू कितना लय में रोसो अमाई हो अरे रोतिया नतिया छतिया के बतिया अरे तू लसी रे आमाई मरद दू जगह से रोवेला कहाँ से दुगो आँखिया से अच्छा मेहरारू 4 जगह से रोवेली दुगो आँख से आ दुगो जितना रोल सब तो छिरीक देली सब रोती है मेहरारू तले सास रोवाई सुनली दौड़ल गइली बाबू काहे रोता रे आ तो अम्मा जी राउत बबुआ बड़ी मरले रे बबुआ मरले सो गाड़ी पी के आई रहलो रो बुढ़ऊ से कह के उनको ठेहुन तुरवा देता तो जो मेहरारू सुनो सब पहले के कि अम्मा जी बुढ़ऊ से कही है अब बुढ़ऊ मरी है अब बुढ़ऊ मरी है बहरी अब भीतरिया के भरी फेर काट के चल जाए तो पहले के मेहरारू कहस कि अम्मा जी जाए दिए मेरा ताड़ी पी के आई बड़े मरले बड़े बाकी बाबूजी से कुछ मत कहे कि भला है बुरा है मेरा देवता है मेरा पति मेरा देवता है पहले के मेहरारू कहसो आइए मेरा के मेहरारू पिता तरी सो अरे बाप रे बाप अरे बेग लेके आए हाय हाय अरे बाप रे थावे जाई कारे आ डायरेक्ट नैहर के राह धर तरी सो आ नैहर जाके अपना माई से कह तरी सो अरे तो गालावा मरल बर ई तो भाला भी भात तारे के तू गालावा कहती है इन्ना का मानो रउआ बताई कि पुरानका उठी जौन अपना पति के कहती है कि भला है बुरा है जैसा भी है मेरा पति मेरा देवता है आकि नवका होई थी अरे तो गालावा मरल का भाई नवका लोग तालन के पसंद पड़ता हां कहते नवके ठीक पसंद भाई तो ई हो तोहर लोग हो सही मेहरारू सन के बुझाला कहती है मर्द के दोगालावा आई नहीं के जाना जे मर्द ह दोगालावा तो हम है दोगालावा अरे बुझाते नहीं के इहो तो दोगालावा बो भाई लेकिन मेहरारू लोग के आरक्षण दिया आज से ना हमेशा से मेहरारू पूर्वक होई नु दिन बंधु भैया मेहरारू पूर्वक होले त गांव के लोग का कहेला गाय ही साफा गौ ही हो अब मरद लोग पूर्वक होला तो गांव के लोग का कहेला गादहा हो लेवल देखे मेहरारू पूर्वक बिया तो गौ ही हो अब मरद पूर्वक बा साफ गादहा हो आरक्षण पहले ही से दिया ना जी बियाह भइल बा एगो लइका के आहा भेल बा अरे बारी लगले लाइदारी सुनाओ अच्छा चाचा अरे हमरा बाबूजी की उम्र के बानी हां बाबू और चेहरा देख के हमरा बाबूजी के याद आता और नाम का पड़ी चाचा राज बहादुर